माता मन के बाते छोड़ दे, मंजन बोजे रथे, मंजन। अभी कोरोना काल में 300 में ले हे मंजन ला, 300। हाँ, कई झन मांगे ला, "एक खुराक तो दे या," कथे, "नहीं अरे, ढक्कन वक्कन ला चांट चुटा के हम करे हन," कहे। तोले 300 में लेते, तोले खुराक दी। राम राम के जुआन मंजन बोज डारथे। चाहा बन गे वो, बोजे हे ते काला गोठियाही। चाहा बन गे या, नवा नेवन्निन बहू के निकाला हो गे, ये मंजन के सेती। त गा। मरार पारा हे, मरार। हाँ, पटेल पारा। अउ ओमन बारी बखरी वाले, नावा बहू आइस उंकर घर। अउ बहू आइस त ओकर सास कहे लग गे, हाँ, "ले बेटी, ते रांधबे गढ़बे, हमन बारी जात हन, अउ तोर ससुर आही तेला बासी दे देबे," किहिस गा। "हव माँ," किहिस, सबो झन कमाए चल दिन। ये फोंगा ल पा गे, गप गप ले मंजन ल बोज डारिस नावा बहुरिया। अब बोजिस ओतकी जुआन ओकर ससुर आ गे, "देवो माता राम बासी," किहिस, त वो तो बोजे रहय। किहिस वो। अब किहिस त नावा नेवन्निन हे तू कहाथे, अइसे किहिस गा। अब हाथ गोड़ धोत ले अपनो मंजन ल नी धो डारतिस गा, नी धोइस। मंजन ल बासी हेर डारिस। नावा बहू हे, मंजन बोजे, अब बासी ल धर के आइस, जइसे दे बर निहरी त ओकर ससुर पूछे लग गे, "का साग हे?" त थोरे कबे, "उसने साग हे का बोरिंग में?" "साग नहीं है भाई।" त उसने थोरे कही, बोलना पड़ गे, वो निहरे रहे बासी ल धर के। "का साग हे?" कथे, "आलू तो हे," किहिस, ओ मंजन लदलद ले बासी म गिर गे। त गा बासी म गिर गे, ओकर ससुर कथे, "चल, चल, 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 पहिली दिन गोला गिरात हस।" तो बहू के निकाला हो गे, देखव, नशा से मुक्ति पाव। त आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग को मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, जय हो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 ये बात हे, तो बुरी आदत ला सुधार के रखना हे, नशा से मुक्ति पाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।